कार्य हुयो। और साथोसाथ गामोगामती आये भजनी मंडळ। अब हमार भारत महाराज आमेलो सोनापुर आळो, कृष्णा महाराज, अनिल महाराज, आजी कोई आये हिये महाराज हिये। ये सारी वेतानी आछे प्रकारे हमार शिवलाल महाराज रात भरेरो सुंदर प्रकारे कार्यक्रम आळो छे। निसर्ग जर रातभर साथ जर ही तो रातभरो कार्यक्रम सुंदर आछे प्रकारे आळो छे। वा वा। आणि कार्यक्रम घडान लाईसर हमार, ये हमार बापूर तीन सुपुत्र माणिक गोबराज चव्हाण, विनायक गोबराज चव्हाण आणि हमार श्रीरंग गोबराज चव्हाण। ये ओर तीन सुपुत्र आई कार्य घडान ताण लाई छे। शाबास। संत के, हाव। लेने को राम नाम, देने को अन्नदान, तरने को निंदा, डूबने को अभिमान। वा वा। ये राम नामेर रातभर जागरण वेसारो। हा, हा। आज ये बापूर नामेरो चिंतन वो। वा वा। आणि कार्यक्रम गोरमाटी समाजे माई का घडावो छे? का? हमार बापू सामती जर कती नामे माई चुकी वेगी, ये नाम न कराई न निदो हिये। हाव, हाव। तो आज ये रातभर जर भजनेवाळ जे भजन बोलिये, वो बापून दान मळावो छे। हा बरं। हमार डोकरा कने अन्नदान न किदो हिये तो प्रभाती ओर तीन सुपुत्र जेवण देवाळ छे। हा, हा। ओर अन्नदान ओर बापूर नामेरो लाग्यावो छे। वा, वा। कारण टाइमेर बंधन छे, थोडा थोडा बोलेवाळ छा, पाणी आव जाय, लारेर महाराज हानूच रे जाय जी। हा। उंदून सपारी कोनी दे लोक, हानूच चले जाय होटो। हा, वा। ओर सारू थोडा थोडा बोला। हा। 20 मिनिटे केरे तो 15 मिनिटेम कानी उरकाणो वो, कारण से कार्य घरे छा आपण। हा, वा। ओर सारू सेवा भायान प्रार्थना करतानी चालू भजन सुरुवात करेर छे। प्रार्थना ओ सद्गुरु से, ओ एक सेवालाल। भीमा पिता का नाम था, घर माणिके बाळ। सजन का ओ सजन था, दुश्मन के काल। जिसका नाम सेवालाल था, वो एक बंजारे के लाल। वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। विवादे विषादे प्रमादे प्रवासे जले चानले पर्वते शत्रु मध्ये अरण्ये शरण्ये सदा मां प्रकाई गतिस्थं गतिस्थं तमेक भवानी। बोलो सेवालाल महाराज की, बोल जगदंबा देवी की, महान तपस्वी रामदेव महाराज की, बोल भाई गुरु योगानंद महाराज की। लाल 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 रे लाल सेवालाल। लाल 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 हो लाल सेवालाल। ए लाल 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 रे लाल सेवालाल। लाल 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 हो लाल सेवालाल। लाल लाल हो लाल सेवालाल। वा जोडी। लाल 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 हो लाल सेवालाल। ए जनवन समाजे प वेरी गलानी रे, वेरी गलानी भिया, वेरी गलानी। वा भाई वा। अवतार लेतानी, अय ऋषी मुनी बता दिले ज्ञानी। चाल, चाल, चाल रे, चाल सेवालाल। कळो कोनी ज्ञान भोजन पूजन, गुरुरा पराया ये जन्मेन। कळो कोनी ज्ञान। जन गुरु रामराय आयो जलमेन। चाल, चाल, चाल रे, चाल सेवालाल। हो, करन प्यारे भाइयो, हमारा ई भजन सांभळतानी हमारो बापूराव चव्हाण रेवाळो सोनापुर, व्यसन मुक्ती अध्यक्ष, ये हमारा बापू सामती हमारा दिल के जोर 51 रुपया देणगी वर सातोसात। हमारो हरिभक्त परायण शिवलाल बापूजी, रेवाळो पिंपळगाव काजळे, ये हमारे बापू सामती हमारा दिल के जोर 21 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, कालू करे सुरुवात। हा। लाल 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 रे लाल सेवा लाल। लाल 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 हो लाल सेवा लाल। लाल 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 हो लाल सेवा लाल। लाल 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 हो लाल सेवा लाल। हे आयो सेवा भाया वतायो ज्ञान, गोरमाटीन बनायो शुद्ध ज्ञान। हे 11 वर्षेर वो एक उमरेमा भोग लगायो तो आदि मायान। हे चाल, चाल, चाल रे, चाल बावलाल। हा, जोडी वा। हो, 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 करतानी संत के परे भाइयो। आजेरो कार्य नाळी नाळी छ। हावा, हावा। भजनेर प्रकार नाळी नाळी वच, भजन तीन प्रकारेर भजन वच जगेर माई। हावा, हावा। एक भजनेर नाम छ दुःखरूपी भजन। हा। दुसरो भजन छ सुखरूपी भजन। हावा। तिसरो भजन छ वोर नाम छ आनंदरूपी भजन। शाबास। आनंदरूपी भजन जेरो नाम छ, हा, हा। वो आपणे सामू जास्त वेनी पण लोणार तालुकेर सामी। शाबास। बेटा जर ह्यो तो पाचवे दनेर माई पाचवीर नामेती भजन बोलावच, वोर नाम छ आनंदर भजन। वा, वा। हा? सुखेरो भजन जेर घरेर वास्तुक शांती व। वा, वा। ओर नाम छ सुखरूपेरो भजन। शाबास। आजेर तेरवीरो भजन एर नाम छ दुखेरो भजन। वा रे वा। कारण संत के, याचसाठी केला होता ठास। शेवटचा दिवस गोड व्हावा। शेवटेर दन सुकेर माई व, नंगारा वाज करन बापूर भजन। हा। आज ओर तीन सुपुत्र कार्य करन लायक करतानी भजनेन सुरुवात करे करन भजन को। हा। दे आयो बलावो, से छोड़ कले रे जाणो रे। भाई वाह। ओ दे आयो बलावो रे। रे आयो बलावो। ओ एक दन सेनाच जाय रो। रे माई तीन तीन मेले रो। ये घरे रो बाबा। ये रे आयो बलावो रे। कर्म देती झोले। तिथं कोणाचे न चाले. तेथे कोणाचे न चाले. वा, वा। अबल महाराज को, हा। जेर जेर भाग्येती लेवण लागच। हा। मरण बी जेर जेर कर्मेती लेवण लागच। हा, बा। कोनी काई? काई? ओर सारू साधू संत केतानी जारे छ। हा। हमारो माणिक गोबरा चव्हाण, ये हमार बापूरो दुसरे नंबरेरो बेटा, पेले नंबरेरो, हा, पेले नंबरेरो बेटा, वो बापू सामती, हमार भिया सामती 51 रुपया देणगी मळी, सेवा भायार आशीर्वाद छ। चालू करें सुरुवात। हा। ए दे आयो बोलावो। ए दे आयो बोलावो रे। आओ, करन संत के। काई के? स्वामी तिन्ही जगाचा. वा, वा। आई बाप विण भिकारी. शाबास। तिन्ही जगेरो स्वामी जर विय। हावा, हावा। अच्छो आमदार खासदार विय। हा, तो याडी बापे बिना भिकारीच बाबू। हमारो विनायक गोबरा चव्हाण, ये बापूरो दुसरे नंबरेरो बेटा है, सुपुत्र, ये बापू सामती सुद्धा दिलकरी जोडीन 51 रुपया देणगी छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू करें सुरुवात छ। हा। कतार नाम काई? हमार रोहिदास राठोड, ये हमार भावकी सामती, ये हमार भाई सामती, हमार झिलकरी जोडीन 51 रुपया देणगी। सेवा भायार आशीर्वाद, रामराव बापूर आशीर्वाद। चालू करें, शुरुआत करें भजन को। हा। गाडी मळ जाय तोन जोडी मळ जाय। ओ, गाडी मळ जाय तोन जोडी मळ जाय। तोन मळ जाय बंगला गाडी सजन रे, मळ कोनी बाप याडी सजन रे, मळ कोनी बाप याडी सजन रे, मळ कोनी बाप याडी। ए, गाडी मळ जाय तोन जोडी मळ जाय। वा, वा, वा। गाडी मळ जाय तोन जोडी मळ जाय। तोन मळ जाय बंगला गाडी सजन रे। मळ कोनी बाप याडी सजन रे, मळ कोनी बाप याडी सजन रे, मळ कोनी बाप याडी। हो, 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 कारण हमार भजन सामळताणी तिसरे नंबरेर बापू श्रीरंग गोमरा चव्हाण, या हमारे श्रीरंग भिया सामती सुद्धा 30 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। 51 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। तू तीन आंगळे होता म्हणून 30 केरेस काई को। तिसरे नंबरेर बेटा ओर सामती 51 रुपयार देणगी। धन्यवाद, धन्यवाद। पाणी नाही जाव, घण मजा आवाळ छ, करण संत केरे छ। हा। हा, गाडी मळ जाय तोन जोडी मळ जाय। वा, वा। ए, गाडी मळ जाय तोन जोडी मळ जाय। तोन मळ जाय बंगला गाडी सजन रे। मळ कोनी बाप याडी सजन रे, मळ कोनी बाप याडी सजन रे, मळ कोनी बाप याडी। ए याडी रे बाप तार कुळेर देवा। ए वा वा ए। आ, हो। याडी रे बाप तार कुळेर देवा। वा वा ए। ओरे कने दिलेलो रे अनुभव, भव। ओरे कने दिलेलो रे अनुभव। हा। ओरे कने दिलेलो रे अनुभव। इको जीवन रीत ताडा तोडी सजन रे। मळ कोनी बाप याडी सजन रे, मळ कोनी बाप याडी सजन रे, मळ कोनी बाप याडी। ए याडी न बाप ए घरे म देव। बाबा ए। याडी न बाप तार घरे म देव। वा वा। ओरे कने दिलेलो रे अनुभव, भव। ओरे कने दिलेलो रे अनुभव। ए। ओरे कने दिलेलो रे अनुभव। अनेरीच ताडा तोडी। ए हाय। ई तो जीवन रीत ताडा तोडी सजन रे। मळ कोनी बाप याडी सजन रे। ओ। मळ कोनी बाप याडी सजन रे। मळ कोनी बाप याडी। हो, हो, हो। हे भजन सामळताणी हमारो विजय राठोड रेवाळो इटोली। ये हमार बापू सामती 51 रुपया देणगी वसो था तो साथ। राहुल राठोड इटोली, ये बापूरो पोतो जमाई। ओर सामती सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। हा, वा। एक कडवा बोलताणी मार कार्यक्रम थाम जाऊं छु, भारत महाराजन बोले दा। हा। नाही तो ओरो कार्यक्रम रह जाय करन। हा। भोळो मोहन तारो करे भजन, हा। हे। हे भोळो मोहन तारो करे भजन। गुरु रामरावेरी साथ मळी मन, मन। गुरु रामरावेरी साथ मळी मन। ए। गुरु रामरावेरी साथ मळी मन। भोळे मोहनेरो गाम घनोडी सजन रे। मळ सामळ ताणी हमारो राहुल राठोड, रेवाळ इटोली। ये हमारा डोकरा बापूर पोतो जमाई, ये हमारे बापू सामती 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। अतरा बोलतानी मार कार्य समाप्त। हा, कृष्णा महाराज चाल कर नंबर केरो देखो। पाणी आरोच काई को भजन रे जाय। हा।